जय भीम, जोहार, गोड़ लागे, नमस्कार। मोय भूमिका लोहार, रोड़ा मन के स्वागत है हमारे नागपुर सादरी एक्सप्रेस स्टूडियो में। तो आज हमें का चर्चा कर विषय है कि मधुमेह और जीवन शैली के बारे में। तो आओ, डॉक्टर कुजूर सर से जानी ला। जय भीम। मधुमेह का है के? देखो, मधुमेह कर बारे हमरे आज जरूरी जो डिस्कशन रही है मधुमेह के बारे में। देखो कि हमरे मन globally medical terms में अगर बात करती है कि हमरे मन डायबिटीज भी कहिला और बहुत कोई ये शुगर डिजीज भी कहना या हमरे गांव में सुनीला चीनी बीमारी जे कहना, चीनी बीमारी, चीनी यानी शुगर। तो देखो, कैसे होवेल कि शरीर जो हमरे कर हेल्थ जे है के हेल्थ में कभी कभी का होवेला, ब्लड में अगर इनफ जितना कि हमरे के दरकार पड़ल इंसुलिन कर मात्रा शरीर में अगर मान लो कि सफिशिएंट अमाउंट से उठो पैदा नहीं हुए थे या तो वो इंसुलिन जे हमरे के शरीर में आई से अगर शरीर के चलाए में अगर सक्षम नहीं हुए थे से का होवेल कि इकर ऑटोमेटिकली इकर इफेक्ट होवेला कि शुगर कर जे कंटेंट होवेला शरीर ब्लड में उठो बढ़े के लागेला। तो एक बाद में कल एक बीमारी ठो उत्पन्न होवेला जे कि हमरे मन डायबिटीज भी कहिला, हिंदी में के मधुमेह भी कहिला हमरे मन और गांव कर भाषा में हमरे ओकर चीनी बीमारी भी कहिला। मधुमेह कितना प्रकार का होवेला? देखो, मेनली तीन किस्म कर मधुमेह होवेला, डायबिटीज होवेला, जे कि हमरे मन फर्स्ट वाला है कि जे कि जब बॉडी कोनो इंसुलिन प्रोड्यूस नहीं करे, जे कि स्पेशली हमरे छुआ में देखी सकीला ई के कि कोनो इंसुलिन प्रोडक्शन नहीं हुए तो शरीर में, वो भी एक किस्म का डायबिटीज है। दो प्रकार का जे होवेला, second type of diabetes है कि जे इंसुलिन होवेल शरीर में आदमी कर, लेकिन इंसुलिन होते हुए भी उठो प्रॉपरली माने ठीक ठाक से शरीर में के यूज नहीं होवेला भाई, शरीर में का काम नहीं लागेला, जे से का कारण से भी डायबिटीज होवेला। से होला second type of diabetes कहिला हमरे मन के। थर्ड टाइप का जो हम डायबिटीज बात करी से कही थे हमरे मन गर्भकालीन मधुमेह यानी जेस्टेशनल डायबिटीज भी कहिला, जबकि कभी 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 कोनो औरत प्रेग्नेंट रहेला सेखन ई माने शुगर के लेवल जे है शरीर में up and down होवेला या सफिशिएंट प्रोड्यूस नहीं करेला इंसुलिन या तो प्रॉपरली यूज नहीं करेला, से भी तो type of diabetes है कि हम third type of diabetes कहिला। मधुमेह का शुरुआती लक्षण का है के? देखो, लक्षण बहुत सारा है कर में, आदमी के जाने के पड़ी कि मैं बीमारी हो तो कही के। तो ओकर सबसे पहले होल कि कभी कभी बहुत ज्यादा भूख लागे, माने सॉरी, प्यास लागे या तो कभी कभी होल कि नींद नहीं आवे थे आदमी के या कभी कभी देखिए हमरे मन की अचानक से गतर कर ओजन कम जात है या तो बार बार पेशाब लागे थे, घड़ी घड़ी पेशाब में जाए पड़े थे और कभी कभी लागल कि जे आंख में देखे थे, जे आंख के देखे के शक्ति है से धीरे धीरे धुंधला हो जाए, धुंधलापन आंख में आ जाएला, वो भी एक ठो लक्षण है के शुगर का। और ओकर बाद में कभी कभी बहुत थकावट लागल गतर के, तनिक उन हिट के आए के भी थकावट लागल, आदमी तुम थक जाए ना, सूते के लिए खोजे ना, ठीक है। कभी कभी होल जे माथा बहुत दर्द करत है, पूरा मोके टेंस लागत है, भारीपन लागत है शरीर, ई भी है कि एक ठो लक्षण है के। और एक ठो किस्म के है के जे कभी कभी देखो कि कभी कोनो घाव लाग गेला क्यों हर और घाव सुखबे नहीं करे थे, बहुत टाइम लगे थे घाव सूखे के, लेकिन तो ओके भी जाने के पड़ी जे अगर मोर घाव नहीं सूखे थे, मोर एंटीबॉडीज अगर बॉडी में तैयारी नहीं हुए थे, यानी मोर कोनो डिस्टर्ब है बॉडी में, एकर मतलब है कि ई आदमी वा ई व्यक्ति कठिन शरीर में डायबिटीज का रोग शुरू हुए थे। ई कुछ है कि कुछ प्रकार का चीज लक्षण मन है कि जेकर से कर से बुझे पड़ी आदमी की कि हाँ, मैं ई पर बीमारी हो। तो कल ऐसा होल कि आज के दिन में आदमी इतना बिजी हो जाए बिहान से लेकर शाम तक या रात तक या सारा रात कहाँ से भी चलेला कि स्वास्थ्य के प्रति मन कर ध्यान नहीं के। लेकिन हमरे कर एक अवेयरनेस है के जे अगर ई लक्षण केकरो ऊपर में हुए थे, केकरो संगे बीते थे, हले ओकर में अंदाज करे के पड़ी जे मोके शायद कोनो बीमारी है के ई लक्षण के ही कवर करे के पड़ी, नोट करे के पड़ी। और अगर लागत है कि नहीं, मोके ई किस्म कर प्रॉब्लम फेस करो तो मैं हले मोके तुरंत एक ठो मेडिकल पैथोलॉजी में जाए के अपन टेस्ट कराए के चाहिए। ये बीमारी असल में का का कारण के वजह से होला? देखो, बीमारी कहे के मतलब है कि एकर में बहुत सारा कारण बना है, से हमरे के बुझे के पड़ी। कभी कभी ऐसा होवे कि फैमिली हिस्ट्री के भी बात आवेला कि ज्यादातर देखल जाए मेडिकल साइंस के हिसाब से कि ठो मैटरनल बीमारी है कि अगर मोर माँ कर खानदान में है खाली तो आस्ते आस्ते हेरिडिटी टाइप का ये होते होते आवेला, ये तो कारण है कि कभी कभी ये तो पहला साइंटिफिक फैक्टर के। तो दूसरा होलक जे कि अगर हमरे खाना पीना के खान पीन जे हमरे करीला, अगर अनहेल्दी डाइट हमरे फॉलो करीला, बासी खाती या तो का कहना ज्यादातर प्रोसेस्ड फूड मन खाती हमरे मन, इकर के भी effect, chemical effect हमरे के बॉडी में आए, ये भी एक ठो कारण है कि ये बीमारी टाइप की बीमारी हमारे शरीर में आवे। फिर ऊपर बाद में देखिए कि हमरे कर ज्यादातर देखा रोडे कि बहुत मोटा आदमी है ऊपर भी शुगर है और बहुत पतला आदमी ऊपर शुगर नहीं के, ऐसे भी होल। कभी कभी देखले पतला आदमी के शुगर, मोटा आदमी के नहीं है। तो कहे के मतलब है कि हमर जो बॉडी बहिने, नेचुरली जो बॉडी हमर बहिने, प्राकृतिक हिसाब से हमरे के बॉडी बहिने हमरे के मेहनत करे के लगी। कोनो एक्टिविटीज करे के। लेकिन अगर कभी कभी होल कि आदमी मन के समय नहीं होले छिना के में कि कोनो चीज करे के, लेकिन अगर हमरे कोनो बॉडी के अगर हमरे कोनो काम में नहीं लगा थी, कोनो एक्सरसाइज हमरे मन नहीं करी थी डेली रूटीन में और ज्यादातर बैठ के हमरे मन काम करी थी, आलसीपन हमारे शरीर में रहे थे। आलसीपन तो एक ठो लक्षण है कि ही डायबिटीज का। तो अगर हमरे में ज्यादातर रेस्ट दी थी बॉडी की, हल भी इस इंसुलिन तो मात्रा घट जाए या तो बढ़ जाए या बॉडी में ठीक ठाक काम नहीं करे। ये भी एक ठो लक्षण है के और कारण है कि शुगर बॉडी में आवे कर। और एक ठो इम्पोर्टेंट कारण जो है कि जे कि हमरे कह रहे लैक ऑफ स्लीप, अर्थात का हवेल कि हमारे मन के जितना देर नींद चाहिए, कम से कम 7 घंटा हमरे के सुते के चाहिए रात भरी। तो हमरे काम कर चाप में इतना कुछ बिजी रहीला या तो मोबाइल खेलते हमरे रात 12, 1, 2 बजाय देवीला। पढ़े तो आदमी मन छोड़िए दे, किताब से आदमी मन बहुत दूर चल जाता है, उनकर युवा मन भी। और हमारे शरीर पर माने ऐसा होल कि हमरे कुछ भी काम में इंगेज हो जाएला या हमारे बिजीपन के कारण से हमरे मन नींद के पूरा नहीं करीला शरीर में। तो अगर नींद शरीर में पूरा नहीं हुई हले ओकर ऑटोमेटिकली बॉडी में डायरेक्टली हमर इंटरनल ऑर्गन मन के क्षति पहुंच रहेला, जेकर एक ठो कारण भी है कि हमरे कर बीमारी जे शुगर बीमारी ठो आदमी के शरीर में प्रवेश करेला। और एक ठो कारण है कि सेटो है कि हमरे मन टेंशन बहुत ज्यादा लेवीला। कोनो काम अगर हमरे कर करते करते कोनो काम रुक जाला हले हमरे मन काल करे की हले के बार बार माइंड में लो हमरे मन, ई काम नहीं होलो, ई काम कैसन करबो, कैसन करबो, कैसन करबो, बहुत टेंशन लेवीला। कुछ हमर काम हमर से कुछ अगर काम गड़बड़ हो जाते हैं भी हमको को लेके पूरा बार बार सोचीला, दोहराए दोहराए सोचीला कि ई काम हमर नहीं बिगड़ गेला, कैसन होई, सुन होई। स्टूडेंट मन का हवेला एग्जाम लेके बहुत ज्यादा टेंशन करेंगे और वर्क मन में का हवेला दिन मन के तो टेंशन रहले कि का कम कमाए के परिवार के चलावो। और भी बहुत सारा आदमी के विभिन्न किस्म को टेंशन होके सकल, लेकिन टेंशन के हम रिपीटेडली दिमाग में जोड़ दे के हमरे माने अपन शरीर के भी वो टेंशन संगे संगे लगी थी और बहुत ज्यादा चिंता करे थी विषय के लेके, बार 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 स्ट्रेस में चल जाती है हमरे मन। तो ये भी एक तो कारण है कि मधुमेह से का लखेबा चल जाए सकेला? देखो, बाचक का नहीं बाचक हमरे के ऊपर ही होएला, आदमी के ऊपर ही सब कुछ होएला कि मैं काल को बाचबू या काल को मरबू सके। जे हो, वो बात वो अलग है के, लेकिन मैं रो रहे के कुछ टेक्निक बात माने कुछ समाधान का रास्ता बताया तो काल को बाचब। पहला चीज है कि आदमी मन के हमरे मन के खाना हमारे टाइम में खाई के पड़ी। अगर हमरे बिहाने 8 बजे नाश्ता करी थी हले हमरे के डेली 8 बजे खाई के पड़ी, कोशिश करे पड़ी 8 बजे करे के। कोई लोग लंच 12 बजे खाती या 1 बजे खाती, तो टाइमिंग रखे के पड़ी। फिर शाम के हमरे 7 बजे खाती। तो ये खाई का टाइमिंग है कि से मेंटेन करे, फर्स्ट बहुत इंपॉर्टेंट चीज है के। दूसरा है कि हमरे के खाना में हैबिट चेंज करे के पड़ी। खाना हमरा हेल्दी डाइट से पड़ी, यानी हमें बेसी भाजा पोड़ल जे हमरे कहिले भुजल हो या भाप मथी तो अथी जोड़े के धरू की तेल से अथी करल चीज मन के, प्रोसेस्ड जे फूड मन होएला, फास्ट फूड्स मन होएला, ई मन के हमें कटौती करे के पड़ी। और ज्यादातर हमरे के मसाला ये सब तेल के छोड़ के जे भी चीज बनेला कमती तेल परिमाण में, ये सब चीज के खाना के हमरे के हैबिट्स करे के पड़ी। हले एक ठो ई तरीका है कि कम से कम डाइट से हमरे प्रोटेक्शन पाओ। दूसरा एक ठो माने एक से बीमारी से बचे के तरीका है कि जे हमरे के रोज हिटे के लागी या हमरे के कोनो भी कोनो किस्म के कसरत करे के पड़ी, चाहे उठक बैठक करती हमरे मन या हमरे मन कूदे के लागी या हमरे नहीं सकी थी कूदे के टाइम नहीं पाली, एक्सरसाइज टाइम नहीं पाली, कम से कम हिटअप हमरे मन कम से कम 1 से 2 किलोमीटर रोजाना हिटअप, जेकर से का हिटल से हमर बॉडी मुड़ी से लेके गोड़ तक चीज ब्लड सर्कुलेशन होएला में, हेल्दी हवा के भी हमरे पाविले, वायु के पाइले शरीर में, एगो फिल्टर हुई शरीर भीतर में, जेकर से बाचे कर एक ठो तरीका है के। तीसरा तरीका है कि हमरे मन जंक फूड यानी बासी खाना हमरे मन इके छोड़ो और चीनी का जो सेवन होएला हमरे कर से कमती करे के पड़ी। चीनी के मतलब अगर हम रोज हिसाब करब, चीनी रोज हमारे घरे चा बनेला, केको के चीनी के मोटा से बनाए के चा के पिए ना, मीठा चा पिए ना, जगह में चाय पत्ती कोनो स्वाद नहीं रहेला। लेकिन याद करो रो रे अंदाजा करब, एक दिन हमरे 1 चम्मच खा थी, शायद दिन में 3 बेर हमरे चा पी थी, 3 बेर में अगर 2-2 चम्मच लगा तो 6 चम्मच चा थी चीनी। तो हफ्ता दिन में कम से कम हमरे मन आधा किलो चीनी खाती, तो महीना दिन में कितना खाती हमारे मन, तो हिसाब लगाओ साल भर में कितना चीनी खाती, एक बस्ता खाती हमरे चीनी। तो इतना क्वांटिटी का चीनी हमरे जब खाप शरीर में, तो इस चीनी कहाँ जाए शरीर में? अल्टीमेटली पेट में जाते, पेट से ब्लड में जाते, शरीर में जाते। तो इके हमरे के कमती करे के पड़ी। चौथा चीज है कि हमरे कर नींद, स्लीप, यानी 7 से 8 घंटा हमार नींद होके चाहिए। हमारे मन कम से कम 3 घंटा, 4 घंटा, 5 घंटा नींद आइला, जेकर से बहुत ज्यादा इफेक्ट हो जाता है। हाँ, एक फैक्ट है के बात कि जब तक ये बिजली बत्ती नहीं बने तब तक आदमी कम से कम 9 घंटा, 10 घंटा, 12 घंटा नींदात रहे आदमी। कल सांझे घर सुत जात रहे, जिसने सूरज कर अथी सूरज अस्त होत रहे, से बेला में आदमी सुत जात रहे और सूरज से आगे उठे में उठ जात रहे। बहुत लंबा समय सुतत रहे, आदमी हेल्दी भी रहे। लेकिन जैसे कि बिजली बत्ती आविष्कार होल, आदमी का सुते कर समय कम गया। फिर भी साइंटिफिक हिसाब से हमरे के 7 से 8 घंटा डेली नींद चाहिए। अगर नींद में भी हमरे गड़बड़ी करी थी, वो भी एकदम मेन कारण है कि शुगर बीमारी आवे कर। अगर नींद पूरा करी थी हमरे मन डेली कर हिसाब से, हले इचो बीमारी ढुकी नहीं सके शरीर में। पांचवा कारण है कि जे बात कर थी से कि अगर हमरे मन रेगुलर अगर मेडिटेशन करब, ध्यान करब या योगा करब हमरे मन या एक्सरसाइज करब, योगा और मेडिटेशन की रिलेटेड है, तो अगर हमरे इस चीज में जोड़ी थी हमरे मन, अब विभिन्न किस्म कर जी योगा आसन मन है सके, अगर हमरे कंटिन्यू करती है, शुगर बीमारी का कोनो चांस नहीं कि आदमी के शरीर में आवे। तो ये कुछ प्रमुख कारण बने के जो कि हमरे खूब ध्यान से अगर हमरे बारीकी से चीज के माना फले, इस बीमारी से हमारे बाचे सकब। मधुमेह से बीमार आदमी कर आहार कैसन हो चाहिए? तो देखो, मधुमेह बीमारी जेकर अगर केकरो हो जाए शरीर में, लोग के याद करे के पड़ी कि माटी के नीचे कर जिनिस बेसी खाए के नहीं होगा, चीज में खाए के नहीं, जैसे आलू उलू होलक, कांदा मन होलक, इन सब चीज के तनिक अवॉइड करे के, ओकर में बहुत ज्यादा शुगर कंटेंट रहेला वो सब चीज में। और जहां तक माने पेशेंट में याद करे के पड़ी कि मैं हरा सब्जी मन खाबू, फल फूल खाबू और ओके तो कोनो भी किस्म कर कोल्ड ड्रिंक्स बन होएला जेकर में जब शुगर कंटेंट ज्यादा रहे, ओके खाए के नहीं खे। मिठाई वगैरह खाए के नहीं खे बन के या चीनी कर सेवन एकदम लिमिटेड करे के के। और ज्यादातर वो खाना भी खा से खाना के कमती खाए के पड़ी। चावल तो बहुत कमे खाए के, ओके बीमारी के पेशेंट के रोटी खाए सकेला, वो भी बहुत हिसाब से। और याद करे के पड़ी कि कोनो भी सब्जी जेमन माटी से नीचे होएला, ज्यादातर आलू तो एकदम बंद करे के चाहिए मन के, कांदा मन के बंद करे के चाहिए और बहुत सारा फल जेमन जेकर में ज्यादा शुगर कंटेंट है, इसकी कटौती करे के पड़ी। और जे हरा सब्जी है और धरू की फल फूल, ई जेमन हेल्दी चीज मने जैसे कि मन सेवन करे के सके। लापरवाही करे से एकर का नतीजा होला? देखो, शुगर का बीमारी का जे पेशेंट है के जेके डायबिटीज हो जा है, वो अगर खाना पीना में कंट्रोल नहीं करी या तो शुगर भगाई के चलते अगर कोनो प्रयास नहीं करी, जैसे मैं रोरे की करा गई कहलो कि एक्सरसाइज करे के लगी, कूदे के लगी या तो पीटी करे के लगी या तो चौहीटे के लगी और खाना पान में जे भी खाए के सिस्टम है में कंट्रोल करे के लगी, अगर ये सब चीज की नहीं करत है अभी मन वो ड्रिंक मन के भी अगर कंट्रोल नहीं करता, हले हो सकल कि कभी भी हार्ट अटैक हो सकल, स्ट्रोक हो सकेला और किडनी फेलियर हो सकेला। वो व्यक्ति कर आंख अंधेरा हो जा सकेला। माने बहुत कोई के हमने देखी जे शुगर ज्यादा है, आंख नहीं दिसे लोग के, इसमें भी होवेला। और बहुत समय देखी हमरे मन की आदमी बहुत सूख जाई, पतला हो जाई एकदम अथी नियर। या तो कभी कभी देखिल कि शुगर के साथ साथ में आदमी के थायराइड हो गेलक, मोटाई के फूल गेलक, ठीक है। तो और इंटरनल ऑर्गन्स तो डिस्टर्ब होबे करेला, साथ साथ में और भी एक्सटर्नल हमरे के बॉडी के जे पार्ट्स है से कभी इनडायरेक्टली इफेक्ट करेला। और कभी मान लियो कि कोनो घाव वाव हो गेलक, कोनो चोट पहुंच गेलक शरीर में कोनो भी जगह में, वो घाव नहीं सूखी हुआ से फिर कैंसर होकर सृष्टि हो सकेला। से छोटका से शुगर से अगर के इनिशियल स्टेज में अगर के टेक माने अगर सावधानी नहीं के लेवे थे, हले ई बहुत और गंभीर बीमारी कर रूप धारण कर सकेला। हमारे दर्शक मन के कोनो सुझाव देव। धन्यवाद। देखो, रोरे मन से जे सुझाव का बात कर गेलक, मैं रोरे कहे चाहूँ कि डायबिटीज से बीमारी है के जे कि हमरे मधुमेह भी कहिला, गांव कर भाषा में हमरे चीनी बीमारी भी कहिला, ओके हिंदी में मधुमेह भी कही थी। तो ई बीमारी सुने में लागल बहुत छोटका, लेकिन बहुत गंभीर बीमारी है के। कल ऐसी बीमारी है कि एक ठो स्टेज है रोरे के को खून दे नहीं सकब, ब्लड डोनेशन करे घरी और रोरे के ब्लड लेग से आगे बहुत सारा टेस्ट मन करे के पड़ी। अगर हमरे मन अगर स्वस्थ रहे के चाहिए थी और ये बीमारी से बचे के चाहिए, हले हमरे के बहुत याद करके चले के पड़ी से कि पहले ही भाई रोड में के बता लो कि खाना पीना जे हमरे का सिस्टम में के जे नियम कानून में हमरे चली थी या जे रूटीन में फॉलो करे थी, हमरे मन से में चेंज करे के पड़ी। हमरे बासी खाना नहीं खाप, हमरे ये प्रोसेस फूड मन नहीं खाप, ये चाउमीन, मोमो, हाबी जाबी, ये सब जे फास्ट फूड में मिलेला, एकर से नहीं दूर रहब। साथ में हमरे मन एक्सरसाइज करब और जे हमरे के नींद है के शरीर में नींद बहुत इंपॉर्टेंट चीज है, नींद शरीर कर ओके पूरा करब। ये कुछ चीज हमरे फॉलो करब पर बीमारी से बच सकीला। और इंपॉर्टेंट चीज और एक ठो मैं विशेष बात कहे चाहूँ रोरे कर दर्शक मन के से कि बीमारी से देखो, अगर हमरे मन इनिशियल स्टेज माने शुरुआती स्तर में हमरे बीमारी के अगर हमरे ख्याल नहीं करी थी, यानी बहुत गंभीर बीमारी के रूप धारण कर सकेला सेकर। लेकिन ई देश के अगर हमरे मन के डायबिटीज फ्री इंडिया बनाए के पड़ी सेकर, लेकिन एकले चाल से नहीं हुई। एकर जागरूकता आदमी के भी आने के पड़ी कि खाए कर लाइफ स्टाइल का चाहिए, का का खाना हमरे के खाए के चाहिए, का का नहीं खाए के चाहिए। और हमरे के ओवर स्ट्रेस नहीं ले चाहिए। ई जे इंफॉर्मेशन है के how to protect our self from diabetes, माने काल को अपने आप के बचाव डायबिटीज से और एक दूसरे के भी बचाव, कि हमरे कर परिवार है, समाज है, देश कर बहुत सारा हमरे कर यहाँ देश कर भी मना है, तो काल कोई बीमारी से बचाव मन के काल को जागरूकता आनब। ये जे कुछ कुछ पॉइंट बने के इके सबके बताई और उन सिस्टम से, रूटीन से सबके के चलाई। धन्यवाद। धन्यवाद कहे चाहना डॉक्टर कमल कुजूर सर के, जे मधुमेह के बारे में हमके बहुत ही अच्छा अच्छा बात बताले। और रउरा मन से अनुरोध है, हमरे का नागपुरी सादरी एक्सप्रेस स्टूडियो के लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करो और साथ में नीचे देवल ईमेल आईडी में अपन सुझाव जरूर दो।